देखो, अकेली, मजबूर, बेसहारा, बेघर लड़की को देख के ना तुम्हारे अंदर का जानवर बाहर निकल रहा है। इसे कंट्रोल करो, कंट्रोल करो। ऐसा कभी अपराध है तो हिंसा कभी मजबूरी है, पर बात जब आए स्वाभिमान की तो शस्त्र उठाना भी जरूरी है। ऐसा फिल्म और ऐसा कहानी और ऐसा वेब सीरीज भोजपुरी में भी लेके आई कि भोजपुरी भाषा कुछ गम के चह के फूल है ना। तो रउआ सब है महकावे के और महकावे में कोई कोर कसर नहीं की छोड़ ले। इतना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, वो सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम ना कोनो फिल्म के बारे में बात कर रहे बानी और ना कोनो ट्रेलर और टीजर के बारे में बात कर रहे बानी। आज हम बात कर रहे बानी कि भोजपुरी के दुगो स्टार एगो वेब सीरीज लेके आवत और वेब सीरीज के नाम है पूर्वांचल। ऐसे तो पूर्वांचल यूपी के एगो हिस्सा के कहल जाला, लेकिन ये जौन वेब सीरीज बा तो पूर्वांचल के नाम से कितना फिल्म और कितना वेब सीरीज यूट्यूब पागल बाड़न सा। लेकिन ये जौन वेब सीरीज बा एक खास ए से बा कि भोजपुरी के जुबली स्टार यानी कि दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ और अवधेश मिश्रा जी, ये दोनों भोजपुरी इंडस्ट्री के बेताज बादशाह एमे कलाकारी करत दिखल ताना। वेब सीरीज के प्रोड्यूसर माने अभय सिन्हा जी, और जो वेब सीरीज बा OTT प्लेटफॉर्म पे रिलीज हुई। OTT प्लेटफॉर्म पे जो रिलीज हुई ओकर नाम है चौपाल। चौपाल एगो ऐसा प्लेटफॉर्म है जो कि क्षेत्रीय भाषा के प्रमोट करेला। हर भाषा में रीजनल क्षेत्र के कलाकार ए पर अपन कलाकारी दिखावेले। लेकिन जो एक प्रोड्यूसर बाने अभय सिन्हा जी, इनका से हम कहल चाहतनी कि वो बहुत बढ़िया रउआ के कहानी मिलल, बहुत बढ़िया कैरेक्टर मिलल और बहुत बढ़िया कलाकार के कास्ट भी कहनी। तो ई कहानी के भोजपुरी में कहे ना बनावल गई, जौना के हिंदी में रउआ बनैनी, एकरा के भोजपुरी में बनैती तो एगो नया लाइन और नया लकीर खींचा जाए। तो हमारा लागत था कि अभय सिन्हा जी के भी मालूम बा कि भोजपुरी के जौन ऑडियंस बा वो ढोढ़ी चोली घाघरा जोबन के ही प्रेमी है, और भोजपुरी इंडस्ट्री के कलाकार लोग उहे दिखावे में और उहे देवे में इच्छा जाहिर रखेला। जिसकी भोजपुरी ऑडियंस के एगो ग्रांटेड ले लेल बा कि कहाँ जे हनी इनका कुछो दिया तो देखबे करे हम। तो ये मानसिकता के जौन भोजपुरी ऑडियंस बा बदले के पड़े, काहे से कि भोजपुरी तबे आगे बढ़ी जब देखे वाला भी बढ़िया देखी और देखावे वाला तबे बढ़िया दिखाई जब हमनी के बढ़िया देखे के कोशिश करब जा। ये ठीक वैसे ही बात बा जैसे कि हमनी के माई बढ़िया खाए और हमनी के इच्छा के अनुरूप तबे खाना बनाई जब हमनी के मांगब जा। हमनी के चुपचाप बैठा रहब जा तो हमारा माई के का मतलब बा कि आज बबुआ के मन का करता खाए के, तो कुछो परोसिए दही और कुछो परोस दही तो रउआ अगर भूख लागल बा कुछ नहीं के तो रउआ खैबे करब। ठीक वैसा ही बात बा भोजपुरी के जौन प्रोड्यूसर और डायरेक्टर और कलाकार लोग बाड़न, कम पैसा लगा के बिना स्टोरी लाइन बिना कहानी के ऑर्केस्ट्रा के फिल्म के नाम पे ऑर्केस्ट्रा परोस देवेलन, और भोजपुरी के जौन ऑडियंस बा इंटरटेनमेंट के नाम पे ढोढ़ी चोली घाघरा लहंगा देखत रहेला। और ये लोग अपना के चमकावे खातिर ये कहत रहेला कि हमने के भोजपुरी भाषा के बहुत आगे लेके जाए के बा। और जब आगे लेके जाए के होखेला तो हिंदी भाषा के चुन के क्षेत्रीय भाषा के बलि दे दियाला। ऐसे हम कहीं से भी भाषा के बदौलत तो एक नया मुद्दा नहीं छेड़त, लेकिन हम ये कहल चाहतनी कि जौना भाषा से और जौना के कारण रउआ सभे कमा के अपना ऊपर पहुँच गई वो भाषा के उठावे के भी कुछ कोशिश करी जा। से जौन ई पूर्वांचल वेब सीरीज बा एम एक्शन भरपूर बा, मार धाड़ भरपूर बा। 2 मिनट के ट्रेलर में जौन डायलॉग हमारा सबसे पसंद आयल और जौन सबसे बढ़िया लगल वो डायलॉग, इस दुनिया में सबसे बड़ा पाप है गरीब रहना। अब हमको कुछ भी रहना था
गरीब नहीं रहना था। ई बा खैर अभी वेब सीरीज आयल बा रउआ वेब सीरीज 21 फरवरी के रिलीज हुई। जैसे ही रिलीज हुई रउआ सब जाई देखी। लेकिन जे प्रोड्यूसर बा, जे डायरेक्टर बा, जे कलाकार बा, ओकरा से हम कहल चाहब कि ऐसन फिल्म और ऐसन कहानी और ऐसन वेब सीरीज भोजपुरी में भी लेके आई कि भोजपुरी भाषा कुछ गम के चहक के फूल है ना। तो रउआ सब है महकावे के और महकावे में कोई कोर कसर नहीं छोड़ ले। जैसे ही निरहुआ के और कोई फिल्म आई, भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल कोई खबर आई, हम सांझे बिहाने पर लेके वक्त से आए। तब तक खातिर हमरा के विदा दही जा और सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजा। नमस्कार।